नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके मोर चैनल में। सबसे पहले मैं माफ़ी मांगना चाहत हूँ, ताकि आप मन जो एमा के थंबनेल और टाइटल देख के वीडियो ला ओपन करे हवा, तो वो बेस में नहीं है, लेकिन कौन सा बेस में है वीडियो ला आप मन एक बार जरूर देखा। ओकर बाद भी आप मन चाहा तो वीडियो पूरा जरूर देखा। ये वीडियो में आप मन ला बताना चाहत हूँ कि इश्क मा रिस्क है, जो कि छत्तीसगढ़ी फिल्म है, जो कि एक ब्लॉकबस्टर फिल्म साबित हो सकत है आगे वाले दिन में। आप मन ला मैं बताना चाहत हूँ फिल्म के बारे में, जो कि आप मन जानते हव, सुपर स्टार हमर मन कुरैशी भाई और हमर अनुकृति चौहान जी हवय। फिल्म में मन के जोड़ी कतका बड़ हिट है, आप मन तो जानते हवा। ते फिल्म के जो भी जानकारी है आप मन ला ये वीडियो में जरूर प्राप्त करबो हमन। त वीडियो पसंद आही त लास्ट में लाइक जरूर करिहा, लास्ट में करहा ना, लेकिन अगर पसंद आही त, और कमेंट भी करहा और चैनल सब्सक्राइब भी करिहा। त आप मन ला मैं बताना चाहत हवं कि ये फिल्म में जो कतका बजट लगे हे और कतका ये फिल्म कमाई कर सकत हे, ये सब के अंदाजे से आप मन ला हमन डिटेल देबो। त वीडियो ला जरूर देखिहा पूरा तक। त आप मन ला बताना चाहत हवं कि फिल्म के आगे में भी हमर जो अनुज शर्मा जी के सुपरस्टार है, वो भी छत्तीसगढ़ ओकर फिल्म मार डारे मया भी चलत हे, केजीएफ चैप्टर 2 चलत हे, ट्रिपल आर पिक्चर चलत हे, जर्सी चलत हे, सब पिक्चर चलत हे ना अभी छत्तीसगढ़ में। और सबके बीच में भी अभी जो हमर इश्क मा रिस्क पिक्चर आए हवय हमन के मन कुरैशी अनुकृति चौहान जी के, एकर जो तगड़ा कॉम्बिनेशन ला आदमी मन बहुत पसंद करथे, ओकरे लिए अभी भी ये थिएटर में हाउसफुल चलत हवय सब पिक्चर ला पीछे छोड़ के। तो आप मन ला मैं बताना चाहत हवं पिक्चर के बजट के बारे में। तो बजट के बारे में संगी हो आप मन से निवेदन है कि ये वीडियो में नहीं बता सका, जो अगले वीडियो आही ओमा आप मन ला मैं जरूर बताहा, काबर कि अभी मोरो पास अभी कंफर्म नहीं होए हवय कि बजट कतका है करो, कमाई कतका करे है। छत्तीसगढ़ी पिक्चर के बारे में यार आप मन जानत होवा के बजट और कमाई के बारे में उल्लेख नहीं किया जावय। तो आप मन ला फिर भी मैं बताहा कि पिक्चर के बजट अउ कमाई कतका करे है, लेकिन एकर लिए आप मन ला कुछ देर के लिए वेट करे लागही, काबर कि ये पिक्चर के बजट और कमाई के बारे के जानकारी मोर जगह जब आही, जब के पिक्चर थिएटर से हटही। थिएटर के हटने के बाद जो जानकारी आही कि पिक्चर हाँ अतका बजट में बनिस, अतका कन कमाई करिस, हिट होइस हे, सुपर हिट होइस हे, फ्लॉप होइस हे, ब्लॉकबस्टर होइस हे या का होइस हे, ये सब का जानकारी आप मन ला मैं दूसरा वीडियो में, तो चैनल सब्सक्राइब जरूर कर रही है। अब पिक्चर ला मैं खुद देख डारे हवं कि पिक्चर कसना हवय। अउ आप मन से मैं निवेदन करना चाहत हवं, अगर आप मन ये पिक्चर ला नहीं देखे हवा त जावा थिएटर में जरूर देखा पिक्चर। भाई आप मन ला तो पता ही है मन कुरैशी अनुकृति चौहान के पिक्चर कसना रथे तेला एकदम जबरदस्त। त आज के वीडियो में सिर्फ अतना बतात हवं, चैनल सब्सक्राइब जरूर करे, वीडियो पसंद आई तो लाइक जरूर करे। अगले वीडियो में आप मन ला मैं जरूर बताहा कि पिक्चर के बारे में कमाई कतका करे है अउ कतका बजट में बने हवय तेला। अउ एक ठो बात अउ संगी हो, अभी आप मन ला मैं बताने वाला हवं कि जो मोर अगले वीडियो बनाहा, ओमा मैं बनाहा मार डारे मया में पिक्चर कतका बजट में बने हो, कतका कमाई करे है तेला, वो ही प्रूफ के साथ में बताहा संगी हो आप मन ला। का छत्तीसगढ़ी पिक्चर के अइसने ही लेटेस्ट जानकारी आप मन ला मोर चैनल में प्राप्त होत रथे। का छत्तीसगढ़ी में कौन सा नया पिक्चर आने वाला है, कौन कतका बजट में बनत है, कौन कतका कमात है, कहाँ शूटिंग चलत है, कहाँ का होत है, छत्तीसगढ़ के पिक्चर का हर चीज़ के जानकारी आप मन ला मोर चैनल में मिलही। मिलते हैं अगले वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। Channel subscribe.